निमन ओर्मारिन जोहार, जय मूल निवासी। ओन्टे बहिन सवाल मेंजकी रई कि एम गा सरना धरम मनदम, सरना अड्डा नू एम कादम की पूजा पाठ नन्दम, लेकिन एमन हिन्दू एन्देरगे बअनर। सवाल और हूँ मेनके, एम गा सरना धरम मनदम, सरना स्थल नू कादम की पूजा पाठ नन्दम, लेकिन एमन हिन्दू एन्देरगे बअनर। तो बहिन ही सवाल ईद अजम बढ़िया सवाल हिके, और ई सवाल ही जवाब अख़ना हिके, और आ सवाल ही जवाब एन चिअना ही एन भरसक एन प्रयास ननोन एन। एन्देरगे कि ईद बहिन हिकला सवाल मल्ली, ईद गोट्टा भारत ता आलर ही सवाल हिके बा कि भारत ता आलारिन एका ख़ने ती हिन्दू बआ हेलरर, हिन्दू बअना ही जरूरत एन्देरगे मंजा। तो निमन एन जवाब चिअना ही एन प्रयास नन्दन एन। तो मेना, ब्रिटिश भारत नू 1916, 17, 18, 19, 20, 1916, 17, 18, 19, 20, आ ख़ने ब्रिटेन नू वोट चिअना ही अधिकार ही लड़ाई मना हेलरा बा कि ओर्मर वोट चिओर का ने तहें वोट चिओ, ने तहें वोट मा चिओ, अदी ही असन लड़ाई शुरू मंजा केरा। असन ने तहें वोट चिआ लगियर कि एका ओर्तर पढ़ा लिखा रअनर, एका ओर्तर टैक्स जमा नन्नर, एका ओर्तर धनी रअनर, आर एकला वोट नना लियर और वोट नंजका ख़ोख़ा प्रतिनिधि ही चुनाव मना लिया और अबड़ा प्रतिनिधिर देश गे, शासन गे, उर्मी गे आर नियम कानून कमआ लियर और अदिन लागू नना लियर। एन्दरा हूँ निर्णय होना मनो होले अबड़ारिन मेन्ना मना लिया। तो एन्नेम लेखा वयस्क मताधिकार ही जब लड़ाई शुरू मंजा मला ब्रिटेन नू, ख़ने भारत नू एन्दरा स्थिति रहचा। इसन पूरा भारत ता आलर जाति जाति नू अलग अलग उज्जा लगियर। और कोहाँ जाति, छोटे जाति, जाति नू एन्नेम व्यवस्था रई मला, कोहाँ जाति, छोटे जाति एन्ने व्यवस्था रई। तो कोहाँ जाति ता आलर छोटे जाति ता आर गने, आर गने ओक्कना इजना, आर गने बेंजरना चुंजुरना, आर गने ओन्ना मोख़ना, आर गने कुद्दना नुंगना, एन्ने मा नना लगियर। कोहाँ जाति ता आलर आर तम्है धरम कमचकर रअनर कि छोटे जाति ता आलर गने कछनखरना मल्ला, आरिन एरना मल्ला, आर गने लेनदेन गुट्ठी हूँ अन्ने खास मल्ला। तो नीम एरा कि जातिवाद ही जब एतना भयंकर बोलबाला और जातीय विभाजन एतना बग्गे भारत नू रई, अक्कुन हूँ रई आद, आ पाली एका बारी मुगल आलर रहचर, ख़ने गा अउर बग्गे रहचा, अंग्रेजर बरचर, ख़ने हूँ एकदम भयंकर रहचकी चबा। कि कोहाँ जाति ता आलर अगर डहरे नू काला लगनर, होले छोटे जाति ता आलर डहरे ती गेछम हनी गुछरओर कालोर। अगर कोहाँ जाति ता आलर एसन किम रअनर, होले असन छोटे जाति ता आलर काला पोलनर। कोहाँ जाति ता आलर एका पोखरा ती अम्म ओना लगनर, का एका कूबी ती अम्म ओना लगनर, एका चापाकल ती अम्म ओना लगनर। असन छोटे जाति ता आलर अम्म ओन्दरा हूँ काला पोलनर, अम्म ओना हूँ काला पोलनर। सार्वजनिक अड्डा नू छोटे जाति ता आलर गे काला गे एकदम पूरा मना रहचा। कोहाँ जाति ता आलर पढ़ाई लिखाई नना लियर तनी मनी, तो छोटे जाति ता आलर गे पढ़ना लिखना ही अधिकार मा रहचा। कोहाँ जाति ता आलर संपत्ति उइया लगियर, धन उइया लियर, लेकिन छोटे जाति ता आलर गे धन संपत्ति उइना ही कोई अधिकार मा रहचा। तो एन्ने बेड़ा नू एकदम एका बारी वयस्क मताधिकार ही जब लड़ाई शुरू मंजा मला, ख़ने ई कत्था मना हेलरा कि कोहाँ जाति ता आलर तनिक पढ़ा लिखा मना लियर बा। आर सोचर कि अगर ई वयस्क मताधिकार ती अगर प्रतिनिधि चुनरओर और आर नियम कानून कमओर, होले भारत नू ई कानून लागू मनो। एका बारी लागू मनो, आ बारी ओर्मा आलर गेम प्रतिनिधि चुनना ही अधिकार ख़क्खरओ, मताधिकार ही, वयस्क मताधिकार ख़क्खरओ कालो, होले ई जे छोटे जाति ता आलर ईर संख्या नू बग्गे रअनर। छोटे जाति ता आलर संख्या नू बग्गे रअनर और कोहाँ जाति तार ही संख्या जुक्की रई। अगर छोटे जाति ता आलर गे हूँ वयस्क मताधिकार ख़क्खरई काली, होले इबड़ार एम कोहाँ जाति ता आलारिन कभी भी प्रतिनिधि गे वोट मा चिओर, कभी भी प्रतिनिधि गे वोट मा चिओर। अगर वोट मा चिओर होले एम संसद नू काला पोल्लोम, और संसद नू काला पोल्लोम होले एम एन्दराम हूँ नियम कानून कमआ पोल्लोम। और नियम कानून कमआ पोल्लोम होले इबड़ार जे छोटे जाति ता आलर रअनर शूद्र, अति शूद्र, अछूत आलर, इबड़ार एम्है विरोध नू कानून कमओर। और एम्है जे अपने आप नन जे कोहाँ जाति कमआ गे इबड़ारिन एम जाति नू खट्टिका रअदम, इबड़ा जाति ता आलर ओन गोठ मनोर की एमन राजनीतिक रूप ती अछूत कमओर चिओर। और एम्है कोई पूछगाछ मा मनो। एन्ने सोचर की इबड़ार एन्दरा शुरू नंजर। 1916, 17, 18, 19, 20 गुट्ठी नू गा एकदम पूरा आंदोलन अतरा मना लगी बा। ख़ने इस्ता जे कोहाँ जाति ता आलर रहचर, आर 1922 ईस्वी नू हिन्दू महासभा कमचर। 1922 ईस्वी नू हिन्दू महासभा कमचर और आर प्रचार नना गे शुरू नंजर चिच्चर। प्रचार नना गे शुरू नंजर चिच्चर कि छोटे जाति ता आलारिन अक्कु नाम आरिन तिरस्कार, अपमानित, का आरिन बया बअना, का आरिन परेशान नन्ना, अदिन बअना कत्था ती अदिन अम्बो चिओत। और आर अन्ने बआ हेलरर कि हिन्दू, हिन्दू बआ शुरू नंजर। एन्देर कि इस्ता जे छोटे जाति ता आलर गे आर गुसन कोई बढ़िया नामे मा रहचा। तो मुगल आलर इस्ता आलारिन हिन्दू बआलियर और मुगल आलर ही भाषा रहचा फारसी, अरबी। तो अरबी फारसी भाषा नू हिन्दू शब्द ही कोई बढ़िया अर्थ मल्ला। तो आ शब्द नन किम होअर की इस्ता छोटे जाति तार ही नामकरण नन्तारा केरा बा। तो छोटे जाति ता आलारिन हिन्दू बआ शुरू नंजर बा। और छोटे जाति ता आलर कोहाँ जाति ता आलर ही अपमान ती, तिरस्कार ती परेशान रहचर। आर ही बेठ बेगारी ती परेशान रहचर। उर्मी उर्मी बरी आर ईरिन परेशान ननालियर बा। अद्दू ती परेशान रहचर, लेकिन आर जब ईर गने तनिक हिन्दू बआलियर की बढ़िया व्यवहार नन्ना बेसे लग्गालिया, ख़ने ई छोटे जाति ता ओर्मा आलर अजम दव लग्गिया बअर गे कि एम्है एतना सम्मान ननादस एन्ने कोहाँ जाति ता आलस मनस की एम्हा गने कुद्दा नुंगा लगदस, एम्हा गने ओक्कई जा लगदस। लेकिन कोहाँ जाति ता आलर are alert रअनर बा, अक्कुन हूँ रअनर। अलर्ट रहचर कि छोटे जाति ता आलारिन हिन्दू बआ, ईर गने ओक्कई जा, जरूरत पड़ारओ होले ईर गने ओना मोख़ा, लेकिन बेंजना चुंजुना ही कत्था जब बरओ होले छोटे जाति ता आलर गने बेंजा ही कोई संबंध हूँ इन्ना मल्ला। ईद अक्कुन हूँ रई बा। लेकिन कोहाँ जाति ता आलर गे ईदी मिलचका रहचा कि छोटे जाति ता आलर गे हूँ अगर वयस्क मताधिकार ख़क्खरई काली, वोट चिअना ही अधिकार ख़क्खरई, होले ईर एमा गे एकासे वोट चिओर। ईद सवाल मंजा केरा आर गुसन। एम गा ईरिन हुल्लो ती, 1000 साल ती लगभग ईरिन एम छोटे जाति कमचका कुइगर अदम, और जाति ही नामे ती ईर गे कोई अधिकार दिम मल्ला चिच्चका, होले ईर नमन जब चुनाव नन्ना ही बारी एका बारी अंड़सो मला, होले ईर नमन कभी वोट मा चिओर, नमा गे एक वोट मा ख़क्खरो ईर ही। तो इदी ही इल्चका ती मार हिन्दू, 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 हिन्दू बआ शुरू नंजर, और हिन्दू ही नामे ती मने रकम ही संगठन कमचर बा, मने रकम ही संगठन कमचर। तनी मनी मंदिर नू कोरआ चिआलियर, लेकिन पूरा मा कोरआ चिअनर, अक्कुन हूँ कोरआ मा चिअनर तेंगादन। तो कटी बड़ा सम्मान ख़क्खरना बेसे लग्गिया ख़ने छोटे जाति ता आलर हूँ 1000 साल ती तिरस्कृत, अपमानित, शोषित, वंचित रहचर। आर गे तनिक इज्जत ख़क्खरना बेसे लग्गिया ख़ने आर हूँ अपने आपनन हिन्दू बआ हेलरर। और अक्कुन ता एरे होले हिन्दू दिकी मारे ओन्टे पहचान अक्कुन अपने आपनन बआ लगनर। तो हिन्दू बअना ही कारण हिके वोट होना। हिन्दू बअना ही कारण कोई अधिकार चिअना ही कत्था मल्ला असन। तो बहिन जे सवाल नंजकी रई मला, ईद एकदम पूरा सुपट और सटीक सवाल हिके। औंगे जेतक भी अपन मेद्दो भितरे एन्दराम हूँ सवाल रई मला, अदिन मेन्ना हिके, एकाम हूँ प्लेटफॉर्म नू अगर एसान किम हूँ काम मना लगी, होले असन अदिन मेन्ना हिके और बुझुरना हिके अदिन। तो ई कत्थन अख़ना हिके और नमा गे अख़ना के चाड़ हिके। और एन्ने एन्ने कत्था नू जब चर्चा परिचर्चा मनी, अन्ना अड्डा नमा गे काना हिके कि अक्कुन गोट्टा आदिवासीरिन अगर जेतना भी मूल निवासी आलर रअनर भारत नू, अबड़ा मूल निवासीर ने तय कि जातिवाद, जातीय शोषण, जातीय अत्याचार, जातीय तिरस्कार, अपमान ती परेशान मंजर की हुल्लो ता पुरखर आर अगर मुस्लिम बंचर केरर, चाहे तो ईसाई बंचर केरर, आर गा तनी मनी बछरर, पूरा मल्ला बछरका, तनी मनी बछरर, लेकिन ने तहें दोसरा धरम नू मल केरर, पोल्लर काला गे, आर गे बहुत दिक्कत मंजा बा, आरिन किम हिन्दू बआ लगनर। एन्देरगे निमन तिंकन एन कि वोट होना, एन्देरगे कि वोट जे वयस्क मताधिकार मनी, आ वयस्क मताधिकार तिम प्रतिनिधि चुनरना मनी, और आ प्रतिनिधिर किम संसद कानर, संसद नू आर नियम कमनर, नियम ती कमनर अदी ख़ोख़ा निर्णय होनर, निर्णय होचका ख़ोख़ा आ नियम नन लागू नन्ना मनी बा। तो हिन्दू इदिगेम बअनर। अगर एका बारी वयस्क मताधिकार नन अगर खतम ननोर चिओर, होले हिन्दू शब्द ही कोई मायने मतलब मल्ला, हिन्दू बअना ही कोई जरूरत मल्ला। तो एन्ने मनो कालो। होले आ बारी और आ जाति ही चलतेम एकदम छिन्न भिन्न मनो कालो और जाति आद दुबारा वापस बरओ कालो और जाति वापस बरचका ख़ोख़ा जातीय अपमान, जातीय अत्याचार और जातीय काम निंगा गे नन्ना मनो। एन्देरगे कि छोटे जाति ता आलर ही, कोहाँ जाति ता आलर ही सेवा नन्ना इदिम ओन्टे कोहाँ धरम हिके, एन्ने धरम ग्रंथ नू बातार की किरकिरी और लिखतार किरी। औंगे ई जे मइय्याँ सवाल मेंजकी चिआ, अदी ही शायद एन जवाब एन चिआ गे प्रयास नंजकादन, अगर आद संतुष्ट रई होले अजम दव मनो। और अगर नेकाम गे एंग्है कत्था ती संतुष्टि मल्ला, ने तहें अन्नु संतुष्ट मा बुझारआ लगनर, और मानिम कमेंट नू लिखके और तेंगके कि हिन्दू एन्दरा गे बआ लगनर अदिन। निमन एन तिंगके चिकन कि वोट होआ गे हिन्दू बअनर। तो वीडियो एरा गे होरमारिन निमन और होन जोहार अरा धइन।